శక్తివంతమైన రాహుకేతు పూజలకు ప్రసిద్ధి చెందినది శ్రీ కాళహస్తి ఆలయం ఈ రాహుకేతు పూజ అనేది రాహుకేతు గ్రహాల చెడు ప్రభావాల నుండి ఉపశమనం పొందడానికి చేసే ఒక ముఖ్యమైన పూజ శ్రీ ఆలయంలో ప్రతిరోజు ఉదయం ఆరు గంటల నుండి సాయంత్రం ఆరు గంటల వరకు ఈ రాహుకేతు పూజలు నిర్వహింపబడతాయి అలాగే ప్రతిరోజు కూడా కేతుల యొక్క ఆ చెడు ప్రభావాలను తొలగించుకోవడానికి ప్రతిరోజు నిష్టగా పదకొండు సార్లు ఈ రెండు మంత్రాలు కూడా జపించండి ధన్యవాదాలు అర్ధకాయం మహావీరం చంద్రాదిత్య విమర్ధనం సింహికా గర్భ సంభూతం తం రాహుం ప్రణమామ్యహం పలాస పుష్ప తారకా గ్రహమస్తకం రౌద్రం రౌద్రాత్మకం ఘోరం తం కేతుం ప్రణమామ్యహం अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भोतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भोतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं पलासपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भोतं तं राहुं प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्धनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं पलासपुष्पसङ्कासं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् అర్ధకాయం మహావీరం చంద్రాదిత్య విమర్ధనం సింహికా సంభూతం తం రాహుం ప్రణమామ్యహం పలాస పుష్ప తారకా గ్రహమస్తకం రౌద్రం రౌద్రాత్మకం ఘోరం తం కేతుం ప్రణమామ్యహం మీలో చాలామంది వీడియోస్ చూస్తున్నారు కానీ సబ్స్క్రైబ్ చేయట్లేదు ప్రతి ఒక్కరూ కూడా సబ్స్క్రైబ్ చేయండి చేస్తే కనుక ఇంకా ఎంతో ఉత్సాహంగా మరికొన్ని మంచి వీడియోలు మేము అందరికి తీసుకు తీసుకురాగలం అందరూ తప్పకుండా మా వీడియోస్ని లైక్ చేయండి అలాగే మీకు తెలిసిన వారందరికీ వీడియోని షేర్ చేయండి తప్పకుండా మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయండి చేస్తారు కదా నమస్కారం